जिब्राइल जी हलो ना अॻिते हेॾो सफ़र करे आयो हाणे भई वापस क़िबला साईं मुंहिंजी हद ख़तम थी मुंहिंजी हद ख़तम थी हीअ मुंहिंजी आख़िरी हद आहे हेसि ताईं मुंहिंजो प्रवास थींदो आहे अॻिते मां नथो उॾामी सघां अॻिते ख़ुदा जे नूर जूं तजल्लियूं आहिनि मुंहिंजा पर सड़ी हाय हिते हज़रत सोने सिद्दीक़ अकबर जी ॻाल्हि यादि आई जॾहिं साईं करीम मेराज करे मोटी आया त हज़रत अबू बकर सिद्दीक़ पुछो अर्ज़ सोना हर सफ़र में आऊं तव्हांजो ख़लीफ़ो हूंदो आहियां गॾु हूंदो आहियां हेॾो सारो मेराज करे आया सफ़र हिन मेराज वारे सफ़र में अवांजो ख़लीफ़ो केरु मुझे सोने महबूब फरमायो मुझा प्यारा अबा बकर सिद्दीक मेराज वारे सफर में जिब्राइल खलीफो हो जिब्राइल खादम हो पो अर्ज कयो मुझा सोना जी मां अबू बकर निभाईंदो आहियां इए जिब्राइल भी निभायो या न त मुझे महबूब फरमायो न सिद्दीक अकबर तवा आशिक आयो ऐं जिब्राइल खादम ऐं आशिक में फर्क आहे आशिक तो वो जो गार में नांग डंग पियो हणे नांग मुझा प्यारा जख्मी करे छड़ियो पैर खे मगर सोनू सिद्दीक पियो फरमाए नांग न कर तकरार तू मूंसां डड भेरा डंग भली हण डड भेरा डंग भली हण कोन छदींदो गार गुलाम कोन छदींदो गार गुलाम अरबी के अज आराम अरबी के अज आराम नांगन कर तकरार तुम खाखुड़ी थई तुझे हवाले पेट भरे वन पंहिंजो पाले खाखुड़ी थई तुझे हवाले पेट भरे वन पंहिंजो पाले मास पटे वन परवा बनाए मास पटे वन परवा भी नाहे पोइते हटण आ असांजो हराम पोइते हटण आ असांजो हराम नांग न कर तकरार तुम सां नांग असां सां जंग तो जोटी आयूं मुसाफिर वन तू मोटी नांग असां सां जंग तो जोटी आयूं मुसाफिर वन तू मोटी कान ख़बर थई केर सुतलवा कान ख़बर थई केर सुतलवा सभिनी नबियन जो आहे इमाम सभिनी नबियन जो आहे इमाम नांग न कर तकरार तुम सां मदीने जे साईं फरमायो सिद्दीक़ अकबर तू आशिक हू खादम मुझा महबूब मूंखे ॿुधायो त सही केसि ताईं हलियो मुझे हबीब फरमायो सिदरतुल मुंतहा ते हलियो पो भी रहियो जे अॻिते न हलस मुझा पर सड़ी वेंदा मां अॻिते नथो वञी सघां मुझे सोने अबू बकर सिद्दीक अर्ज़ कयो कुर्बान वञा जे रात मूंखे सॾु कयो हा मां अचां हा अवां सां गॾिजी हलां हा मुझा महबूब सिदरतुल मुंतहा खां अॻिते अबू बकर पाण खे साड़े छॾे हा पर अवां खे न छॾे हा मां सड़ी वञा हा मगर तव्हांजी रिफ़ाक़त न छॾियां हा तव्हांजी गुलामी न छॾियां हा मुंहिंजा प्यारा दोस्तो अर्ज़ पे कयमि त जिब्राइल रुकिजी वियो जिब्राइल अॻे रुकिजी वियो जिब्राइल अॻिते हलो न साईं अॻिते न हलबो अॻिते मुंहिंजी जाइ न आहे मुंहिंजे परवाज़ जी इंतिहा आहे मुंहिंजा प्यारा दोस्तो बुज़ुर्गो हाणे मदीने जे साईं फरमायो जिब्राइल हिकिड़ी ॻाल्हि ॿुधंदे जी साईं ॿुधायो जॾहिं मुझे वॾे ॾाॾे इब्राहिम अलैहिस्सलाम खे आड़ा में ते काफ़िरनि हवाले कयो त तो मुझे वॾे ॾाॾे इब्राहिम खे चयो त इब्राहिम अलैहिस्सलाम का हाजत हुजे मदद हुजे त मां जिब्राइल हाज़िर आहियां मां उते वञी सघां थो जिते को बि नथो वञी सघे तो मुझे ॾाॾा खे कयो हो ऐ जिब्राइल अॼु अवां बि ॿुधो जे तुंहिंजी का हाजत हुजे त अॼु मां रसूलुल्लाह खे ॿुधा मां उते वञी सघां थो जिते तूं जिब्राइल बि नथो वञी सघे जिते
तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी नारे पीर उलमाए अहले सुन्नत जिब्रील अलैहिस्सलाम अर्ज़ कयो मुंहिंजा महबूब मूंखे हाजत आहे कम आहे कहिड़ो मुंहिंजा साईं जॾहिं तुंहिंजा आशिक क़यामत वारे ॾिहाड़े पुल सिरात वारी पुल पार कंदा रब खां दुआ घुर त मूंखे इजाज़त मिले त मां पंहिंजा पर उन्हनि जे आॾो विछां तुझे आशिकन तुझे गुलामन जे लाइ मदीने जे साईं अल्लाह खे अर्ज़ कयो मुंहिंजा मौला जिब्रील हीअं थो चवे रब फरमायो मन अहबक व सहबक मुंहिंजा महबूब जेके तुंहिंजा मोहबती हूंदा जेके तुंहिंजा गुलाम हूंदा उन्हनि जे लाइ जिब्रील खे इजाज़त आहे खुश नसीब आयो अवां भला हुबदार छाके चइबो आहे मोहबती छाके चइबो आहे उहो जेको मुंहिंजे महबूब जी तारीफ़ करे मुंहिंजे हबीब जी तारीफ़ ॿुधी ठरी पए मुझे मदीने वाले साईं जे इश्क जी निशानी त इहा आहे न मुंहिंजा प्यारा दोस्तो साईं जो मौजो ॿुधे ठरी पए मीलाद जो महीनो अचे हे हार सिंगार पैसो सभु कंहिंखे मिठो आहे पैसो कढण ॾुखियो आहे पर ही मोहब्बत जी निशानी आहे हे इश्क जी निशानी आहे अदा वॾेरे आलम खान वार मदीने जे साईं जे दरबार में ये पंहिंजी नंढड़ी खिदमत पेश कई आहे त अवां जा आशिक हज़ार आहिनि असां जी यारी कबूल पेशल अवां जा आशिक हज़ार आहिनि असां जी यारी कबूल पेशल असल खां आया अवां जी बानी असल खां आया अवां जी बानी ये बंदी बेकारी कबूल पेशल ये बंदी बेकारी कबूल पेशल नसीब न गरीब जा हबीब आहिनि अवां जे हथ में नसीब हिन जमात जा हबीब आहिनि अवां जे हथ में बणियो कनीज़क अवां जे दर जी ॾियां बुहारी कबूल पेशल उदास अखड़ियनि सिवा तो सोना अञा त कहीं ॾे ॾिठो ई नाहे उदास अखड़ियनि सिवा तो सोना अञा त कहीं ॾे ॾिठो ई नाहे झुरे झुजे पई अव्हां जी सिक में हीअ दिल वेचारी कबूल पेशल हीअ संगत सारी कबूल पेशल मुंहिंजा मिठा गाल गाल ते अची थी वञे मदीने जे साईं हिकु दफ़ो असाबनि सगुरनि खां पुछो त अवां मुंहिंजा आयो असहाब ॿुधायो त मुंहिंजा अहबाब केरु अवां आयो असहाब अहबाब केरु साईं असां जो असां अवां जे मथां सिर कुर्बान कयो बीठा बच्चा ॿार कुर्बान कयासीं अवां जे करे असां वतन छॾियो अवां जे करे असां पंहिंजा घर छॾे ॾिनो बिरादरियूं टोड़े छॾियूं दोस्तियूं यारियूं टोड़े छॾियूं ऐं अल्लाह जा महबूब असां मदीने जे साईं फरमायो न अवां जो बि शान आहे अवां मुंहिंजा ग़ुलाम आयो मुंहिंजा सहाबी आयो लेकिन मुंहिंजा अहबाब केरनि मुंहिंजा भाइर केरनि अर्ज़ कयूं साईं अवां ॿुधायो मुंहिंजे महबूब फरमायो अवां त मूंखे ॾिठो अवां मुंहिंजा मौजदा ॾिठा अवां मुंहिंजी प्यारी सूरत ॾिठी ईमान आंदव ठीकु आहे अवां शान वारा भलारा अवां खे रब उनजो उजूरो ॾिनो आहे ॾींदो पर मुंहिंजा ग़ुलाम हो मुंहिंजा भाइर मुंहिंजा अहबाब उहे हूंदा जॾहिं मां दुनिया खे ज़ार छॾे हलियो वेंदुसि उन खां बाद में ईंदा अण ॾिठे मां रसूलुल्लाह जो कलमो पढ़ंदा
न उन्हनि मुंहिंजा मौजज़ा ॾिठा न उन्हनि मुंहिंजी सूरत ॾिठी अन ॾिठे मौलवियुनि जे चवण ते किताब पढ़ी मुंहिंजे मथां ईमान आणींदा आलिमनि जा वाइद तकरूं ॿुधंदा उहे दावतूं ॾींदा अल्लाह वारा दावतूं ॾींदा उन्हनि जी दावत ते अन ॾिठे मुंहिंजे मथां ईमान आणींदा मुंहिंजो कलमो पढ़ंदा मुंहिंजो मीलाद मल्हाईंदा मुंहिंजूं महफ़िलूं कराईंदा मुंहिंजो ज़िक्र कराईंदा ऐ मुंहिंजा ग़ुलामो अन ॾिठे ईमान कंहिंजे हथ में झंडो हूंदो कंहिंजे हथ में झंडी हूंदी को पंहिंजे घर ते झंडो लॻाईंदो को कहिड़ी ख़ुशी कीअं मल्हाईंदो मुंहिंजा ग़ुलामो उन्हनि जो ईमान सुभान अल्लाह अन ॾिठे मुंहिंजो सिर्फ़ मौजज़ो ॿुधंदा त ठरी पवंदा सुभान अल्लाह चवंदा हालांकि उन्हनि मूंखे अञा ॾिठो ई कोन्हे को अन ॾिठे मुंहिंजा गुण ॻाईंदा मुंहिंजो ज़िक्र कंदा मुंहिंजूं तारीफ़ूं कंदा उते सलातूं पढ़ंदा मुंहिंजा ग़ुलामो शायदि हुजो क़यामत जे ॾिहाड़े अॻ में उन्हनि सां भाकुर पाईंदुसि उहे असां जेके महबूब पंहिंजो भाउ सॼो हूअं त असां पंहिंजे महबूब खे भाउ जीअं कोन था सम्झूं जीअं ॿिया था सम्झनि पर ही असां ग़ुलामनि ते शफ़क़त महबूब जी महिरबानीअ जे असांखे पंहिंजो उम्मती त आहियूं पर भाउ चयो ये मुंहिंजा भाई कुर्ब केॾा थी विया ही ख्वाब हो न ख्याल हो कीअं सदे भर में विहारियूं तोणी फ़कीरी हाल हो कुर्ब केॾा थी विया ही ख्वाब हो न ख्याल हो कीअं सदे भर में विहारियूं तोणी फ़कीरी हाल हो प्यारा मुसलमान भाईरा ही संदन मेहरबानी आ संदन शफ़क़त आ जो फरमायूं ये मुंहिंजा भाइरा आहिनि जेके अन ॾिठे ईमान आणींदा मूंसां मोहब्बत कंदा मूंसां प्यार कंदा मुंहिंजा मौजज़ा ॿुधंदा ठरी पवंदा ख़ुशि थींदा मिलाद मल्हाईंदा ऐं मुंहिंजा ग़ुलामो जॾहिं उहे मूंखे यादि कंदा उन्हनि मूंखे ज़ाहिर कोन ॾिठो आहे पर जेकॾहिं सरदार मोहम्मद आलम ख़ान संदसि बचड़ो शहाबुद्दीन राज मूंखे यादि कंदो त मां उन्हनि वटि रूहानी तौर पर उन्हनि जो प्रोग्राम ॾिसण वेंदुसि नारे तकबीर नारे रिसालत नारे तकीब नारे हैदरी नारे पीर उहे जॾहिं मुंहिंजो मीलाद मल्हाईंदा हेॾा ख़र्च कंदा हीअं छन्ना सिंगारींदा तंबू घुराईंदा जमात घुराईंदा लंगर हलाईंदा मां मदीने खां रूहानी तौर पर उन्हनि खे ॾिसण वेंदुसि शाबाश ॾींदुसि उन्हनि जे अंगण ते मां जलव अफ़रोज़ थींदुसि तॾहिं चवंदा त लख मुबारक मोमिनो लख मुबारक मोमिनो अॼु ॻोठ आलम खान ते सुरहान आ पंहिंजे हिन मीलाद में आयो मोहम्मद पाणवा लख मुबारक मोमिनो अॼु पठान ॻोठ ते सुरहान आ पंहिंजे हिन ॻोठ में आयो मोहम्मद पाणवा रहमतन जी बूंद सारी रात में वसंदी रही अर्श तां अॼु नूरी मलाइक हिन तंबूअ में आया लही रहमतन जी बूंद सारी रात में वसंदी रही अर्श तां अॼु नूरी मलाइक हिन ॻोठ में आया लही जलसे में जिब्राइल आयो जलसे में जिब्राइल आयो सुहाने अरबी असान आ पंहिंजे हिन मीलाद में आयो मोहम्मद पाणवा सुभान अल्लाह सल्लल्लाहु अलैहि
या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। प्यारा मुसलमान भाइरो गाल पे ॿुधायम त जिब्राइल भीजियो जिब्राइल रुक जियो साईं करीम अॻिते हलनि था। जिब्राइल अर्ज़ कयो मुंहिंजा महबूब मूं बि मुंहिंजी बि वॾी उमिरि आहे वॾो अरसो मूं गुज़ारियो आहे सभिनी नबियनि खे मूं ॾिठो आहे उन्हनि जा इल्म उन्हनि जूं ताक़तूं उन्हनि जा मौजूदा मूं ॾिठा पर साईं तव्हांजे शान जी मूंखे ख़बर कान थी पए। हा मुंहिंजे सम्झ खां ॻाल्हि परे अॼु ताईं हिन सिदरा खां मथूं हेठि न आयो आहे हेठि वारो मथे न वियो आहे हिते पैगाम थींदा हिते ॻाल्हि ॿोल थींदी आहे अवां वाक़िफ़नि वांगुरु मथे पिया वञो लामकान ते अवां जे शान जी हद ई कान्हे हद ई कान्हे मुंहिंजा सोना अवां जी मर्ज़ी आहे। मेराज में जिब्राइल से कहने लगे शाहे तूने तो देखे हैं जहां बतलाओ तो सही कैसे हम रूहुल अमी बोले के अए महजबी तेरी कसम आफा कहा गर्दीद अम मोहरे बुतावर जीद अम बिस्यार खूबा दीद अम लेकिन तो चीजें दीगरी मुझा मौमो आफाक आसमान ॾिठा ज़मीनूं ॾिठूं नबी ॾिठा मुहूरूं ॾिठूं गुलमान ॾिठा मलाइका ॾिठा मगर मां जिब्राइल अॼु चवण ते मजबूर आहियां त तव्हां शइ ॿी आहे तव्हांजी हक़ीक़त खे को सम्झी न सघंदो त मुंहिंजा प्यारा नूर हुया उन नूर जा तॾहिं त मथे हलिया विया तॾहिं मथे विया त साईं जी हक़ीक़त असुल नूर आहे। बशरी लिबास में आया सो भी घना लिबास हुआ 72,000 घणनि पर्दन में 72,000 पर्दन में ढकजी आया खुदा पाक ढके मोकिलियो त न त उन नूर खे असां ॾिसी कोन सघूं जिते जिब्राइल जा पर कम न पिया कनि उते असांजो अखियूं किथां कम कनि 72,000 पर्दन में खुदा पाक उन नूर खे ढकियो पोइ रब करीम 12 रबियुल अव्वल जी रात मोकिलियो अम्मा सौबिया थी फरमाए अम्मा सौबिया मुझे महबूब करीम के 3 खुश नसीबन खुदा जी बानी पाक खीर प्यारो पेरी अम्मा आमना पो बीबी हजरत अम्मा सौबिया पो अम्मा हलीमा अम्मा सौबिया थी फरमाए जी रात मदीने जो मीर दुनिया जे तख्ते ते अची रहियो हो जलवा अफरोज थी रहियो मां घर मुबारक में हुयस पेरियों भाकर मां अम्मा सौबिया मुझे महबूब करीम खे भाकरन में वरतो मां पंहिंजे हिनन अखियन सां ॾिठो त रसूल ले दो जहां साई चादर में वेढ़ल अब दुनिया में बार कपड़ा पाईंदा उघाड़ाईंदा ऐं सॼे घर जी खणी निंड फिटाईंदा वाह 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 घर उठी पए अम्मा सोबिया थी फरमाए त जॾहिं राजन जो राणो आयो मूं भाकर पातो साईं मुरकिया मुरकदा आया प्यारा मुसलमान भाइरो फरमाए थी मुझे बाबू वजा जुल्फ वॾा बार ईंदा न जा वार न हूंदा कोई का बार न हूंदा साईं जा जुल्फ आहे फरमाए थी त बाकायदा विच वारी सींद निकले सींद विच जी मदीने जे साईं जी सुन्नत आहे हेडा भी जुल्फा मुझे महबूब जे चेहरे ते जुल्फ किरन पया हवा लगे पई मासूम हथन सा साईं पंहिंजे जुल्फन के ही प्या कन त मां पई चवां त हर हर किरन था रुख ते हर हर किरन था रुख ते इहे जुल्फ तुई जा ठाया तकलीफ तू करी छो मिठा मां वेठी जो आया हर हर किरण था रुख ते
अज काडों हवा हलिया तुझी सींद डाहण सुलेमान जे हुजे अज सुलेमान जे हुजे अज उन वट वनी मदाया हर हर किरण था रुख ते माण्हू हज़ार हजरे असवद चुमण वञन था माण्हू हज़ार हजरे असवद चुमण वञन था पर मां त महबूब तुंहिंजे रुख खे चुमण थी चाहियां हर हर किरण था रुख ते साईं करीम आया साई चादर वेड़ी पया जुल्फ वॾा विच वारी सींद निकती पया अखियुनि में कजल पातल अखियुनि में कजल